भाई सुनो, अज्ज में कल्ली आई इस गली दी खातर, आखदे में जिसलै गली बंद होई, अ'ऊं आखा दी, आखा दी, में निं जाना इक्कली गली च, तूं जाना ते जा, ते में निं जाना। आखा दी, थुआढ़ी गली बनो, तूं जा। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में रंजीव मेहता। इस बेल्लै अस पुज्जे दे आं कठुआ जिले दी इक दूर दराज दी इक तसील ऐ डिंगा अम्ब, ओह्दा इक बड़ा बड्डा ग्रांऽ ऐ मंगलूर। और एह् मंगलूर बड़ा इतिहासिक ग्रांऽ ऐ। इत्थुआं बड़ा मशहूर ग्रांऽ ऐ, तरनाई दे कंढे पर पौंदा ऐ। पैह्लें पुल निं होंदा हा ते लोकें गी बड़ी मुश्कल ही, कनैक्टिविटी निं ऐ। एह् हून जेह्ड़ी पंचैत जेह्दे बिच अस आए दे आं, एह् मंगलूर वैस्ट पंचैत ऐ। ते लोकें दा, जि'यां सरकार आखदी ही कि थ्री टायर सिस्टम होई गेआ, पंचैतां लोकें दे विकास करनगियां, गलियां, नालियां, होर जेह्ड़े दूए त्रिये मसले न, क्योंकि आने आह्ले दिनें च सरकार दी तरफा इ'नें पंचैतें गी सशक्त करने आस्तै बड़े डिपार्टमैंट दा कम्म जेह्ड़ा इं'दे कोल आवा दा, जि'यां जल शक्ति मिशन दा, ओह् बी अगले साल पूरा इं'दे कोल गै आना। लेकिन पंचैतां कुतै ना कुतै भेदभाव दी नीति गी इत्थै अपनाने दे जेह्ड़े आरोप इत्थूं दे लोक ला दे न, उ'ऐ इ'नें अज्ज एह् नारे मारा दे न, क्योंकि इं'दी इक मेन गली ऐ जेह्ड़ी ओबीसी म्हल्ले दी गली ऐ, प्लस एससीएं दे घर बी पौंदे न इत्थै। एह् इक मंगलूर दी वार्ड नंबर 1, वार्ड नंबर 7 ते वार्ड नंबर 2, एह् त्रै वार्डें गी एह् गली मेन टच करदी ऐ। कोई 600 मीटर एह् लंबी गली ऐ जेह्ड़ी मेन मंगलूर दे जेह्ड़ा छलां टू दन्नी बागता रोड ऐ, उस रोड कोला एह् अंदर मंगलूर पिंडा च एह् गली जंदी ऐ। और एह् मेरे पिच्छें तुस दिक्खो, महिलाएं, बजुर्ग इस गली दे आए दे न। केह् गल्ल ऐ, कैं नारे मारा दे, इं'दे कोला गै पुच्छने आं भला इं'दी केह् समस्या ऐ, क्योंकि इत्थै इक मेरे सामनै जेह्ड़ी मिगी समस्या मेन लब्भा दी ऐ, ओह् ऐ इत्थै इक गली, जेह्ड़ी इं'दी रोड, जेह्दे बिच्चा एह् पूरे लोक लंघदे न, उ'ऐ मिगी लगदा कि उ'ऐ इं'दी समस्या ऐ सारें कोला बड्डी, क्योंकि उत्थै चलना बड़ा मुश्कल ऐ, पानी गलियें च ऐ, कैंकरा बिछे दा, लोकें दा आना जाना बड़ा मुश्कल ऐ। ते हून इत्थै इक बजुर्ग महिला न मेरे कन्नै, जेह्ड़े इत्थै नारे मारा दे उं'दे बिच, उं'दे नै गल्ल कराने आं थुआढ़ी। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ कमला देवी। कुत्थै दियां रौह्ने आह्लियां? मंगलूरा दे। अच्छा, केह् समस्या, अज्ज कैं नारे मारे? नारे मारे, जेह्ड़ी गली ऐ ना, असें इन्नी परेशानी ऐ भई अस बाह्र निं निकली सकदे। अच्छा। इन्नी तकलीफ ऐ असें भई अस बाह्र निं, साढ़े कोला जिसलै अस बाह्र निकले, अस डिग्गी पौने आं इत्थें। इसलै 75 साल उम्र ऐ मेरी, ते में ते डरदी इत्थें बाह्र निं निकली सकदी। अच्छा। कि'यां निकलना होऐ ते इत्थें डिग्गी पौने। कि'यां औचै जे असें न्हौने अस जिसलै, ते न्हाइयै बी इ'नें गलियें बिच कि'यां औचै? सारा पानी, जिन्ना गंदा पानी ऐ, सब गली दे बिच ऐ। अच्छा। अस नेईं इत्थें आई सकदे, नेईं ते गौरमैंट ने जिसलै वोट लैने उसलै झटपट आई जंदे, भई देओ सेही वोट। अज्ज दिन तक साढ़ा कोई कम्म निं कीता उ'नें। अच्छा। जेह्ड़े पंचैत आह्ले, उ'नें कोई कम्म निं कीता। जेह्ड़े, मतलब, सरकार वोट लैने, उ'नें बी साढ़ा कोई कम्म निं कीता। सानूं इस गली दी ते ज्यादा तकलीफ ऐ ना। अच्छा। गली। केह् चांह्दे ओ, केह् होना चाहिदा? इत्थें फिर हून गली साढ़ी ठीक होनी चाहिदी। एह् बननी चाहिदी। हां, एह् बननी चाहिदी। पर सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् आखदी कि असें बड़ा ज्यादा विकास कराया। क्या विकास होआ? इत्थै कोई निं होआ, दिक्खी लैओ, तुस गै दिक्खी लैओ जे इत्थै होए दा तां। जेह्ड़ा इत्थै होए दा होग, तुस गै दिक्खी लैओ, असें ते कोई निं इत्थै होए दा लभदा। कोई 2 रपेऽ बी निं कुसै ने इत्थै लाए हैन अज्ज दिन तक। ते 4 साल होई गेआ पंचैतें दा गठन होए दे, 4 साल कोला ज्यादा होई गेआ। हां जी। थुआढ़े म्हल्ले दे मैंबर बी हैन बने दे, वार्ड मैंबर बी बने दे, सरपंच बी बने दे, सरपंच बने दे, डीडीसी ते बीडीसी बने दे, डीडीसी बने दे, और इ'नेंगी सरकार दी तरफा सालो साल पैसे बी औंदे। इ'नें कोई कम्म निं अज्ज दिन तक कीता। अच्छा। इ'नें अज्ज दिन तक कुतै कोई कम्म निं कीता, भई कोई कम्म कीता ना, ते साढ़ी कोई, ओह् आखदे, "साढ़ी कोई सुनदा निं, अग्गें जाओ।" कु'न आखदा? जेह्ड़े पैंच सरपैंच न, ओह् आखदे, "भी अग्गें जाओ, साढ़ी कोई निं सुनदा।" अग्गें कुत्थै जाना? अग्गें अस कुत्थै जाचै, असेंगी पता निं दारी निं, अस कुत्थै जाचै कुतै? डीसी कोल जाओ, अग्गें जाओ। डीसी साहब बी इक जनता दरबार लांदे न, जेह्दे च ब्लाक दिवस होंदा। एह् हर, मिगी लगदा कि 2-3 म्हीने बाद थुआढ़े इस तसीला च बी लगदा। क्या तुस उत्थै बोल्ले कदें? अ'ऊं ते निं कदें बोल्ली ऐ, पर होर बाकी दियां ते बोलदियां होनियां न, जेह्ड़ियां पंचैत दियां हैन, ओह् ते बोलदियां होनियां न। अ'ऊं ते नेईं जंदी, मेरे कोला जान गै निं होंदा, निकलन गै निं होंदा इत्थें, कि'यां जां अ'ऊं? ठीक ऐ, एह् हियां साढ़े कन्नै इत्थूं दियां इक बजुर्ग महिला, उ'नें अपनी बेबाकी कन्नै खु'ल्लियै गल्ल दस्सी। हून इत्थूं दियां इक पैंच न जेह्ड़ियां बनी दियां लेडीज, एह् वार्ड नंबर 7 दियां, 1 दियां पैंच बी हैन और इस मंगलूर पंचायत दियां नायब सरपंच बी हैन। केह् नांऽ थुआढ़ा? शारदा देवी सर जी। शारदा जी, तुस एह् सनाओ, किन्ने साल होई गे बने दे? 4 साल होई गे सर जी बने दे। 4 सालें च किन्ने कम्म कराए तुसें? सर जी, कराए में उद्धर छोटे मोटे कम्म थोह्ड़े कराए। केह् केह् कम्म हे? गली बनाई, इक वैल बनाया। किन्ने किन्ने अमाउंट जेह्ड़ा पैसा लग्गा उत्थै? उद्धर लग्गेआ, इक बारी लक्ख रपेऽ दा कराया, इ'यां जिन्ना इन्ना हिस्से दा आंदा हा, इन्ना इन्ना कराया। होर इस गली दा मसला बी हर बारी रक्खने आं अस सर जी। जिन्ने बारी बी प्लान बनदा ना साढ़ा, हर बारी रक्खने आं अस। तुस दिक्खी सकने आं सरपैंच हुंदे कोल, भला इ'नें रखाए दा प्लान जां नेईं रखाए दा। हून फिर कैं निं बनदी एह्? एह्दा टैंडर वर्क लग्गा पिछले बारी नाले दा। किन्ने दा रखाए दा? नाले दा 2 लक्ख दा हा। अच्छा। हून ओह्दे बाद रक्खे दा पैसा 4 लक्ख रपेआ। हून एह् ठेकेदार दा टाइम मिगी लग्गा दा होई जाना, ओह् कम्म कराने निं इत्थै आया। हैनी आया? नेईं आया। अच्छा, ठेकेदार दी जि'नें कम्म निं कराया ते ओह् सरकार आखदी जेह्ड़ा कम्म नेईं करा उसी ब्लैक लिस्ट बी करदे। क्या एह् टैंडर फ्रैश होया मुड़ियै? सर जी, मिगी इस चीज दा निं पता। तुसें कदें पता लेआ ब्लाक च में जाइयै? पिछले बारी लेआ हा ब्लाक च पता। उ'नें आखेआ हून टैम होई चुके दा ओह्दा, हून अग्गें लग्गना टैंडर। फ्ही दोबारा एह्दा टैंडर लग्गेआ, होर ओह्दे कोला अग्गें इक प्लान होर बनेआ क्लस्टर दा, हून ओह्दे बिच बी एह् गली रक्खी। एड्डी लम्मी गली ते 2 लक्ख दा गै प्लान? 2 लक्ख दा पैह्लें, हून एह् 4 लक्ख दा, दोबारा 6 लक्ख रपेआ अग्गें रक्खे दा एह्दा। 6 लक्ख रक्खे दा? हां, अग्गें मुड़ियै ते बनदी है निं? बनदी है निं, कम्म निं तां करांदे। हून कम्म अग्गें कोई निं करांदा, मतलब दो बारी रक्खी चुके आं। तिन्न बारी। त्रै बारी रक्खेआ। सर जी, हून अग्गें इस चीज दा सानूं हैनी पता भई बना दी कैं निं ऐ एह्। अच्छा। हां जी। ते एह् जेह्ड़ी गली एह् बनदी निं, तुस जिसलै पंचायत दी मीटिंग उत्थै बोलदे ओ हर बारी? हर बारी बोलने सर जी। ब्लाक दिवस च बी बोले? ब्लाक च बी बोले। ब्लाक च जदूं पिछले साल गे, उत्थै बी इस गली दा मुद्दा रक्खेआ, डीसी साहब आए तां बी रक्खेआ ही। अच्छा। ते एह्दा अग्गें निं चलदा एह्दा कम्म। असें एह् हियां साढ़े कन्नै इत्थूं दियां पंचायत दियां मैंबर हियां और नायब सरपैंच बी हैन। एह् आखा दे कि साढ़ी सुनवाई निं होंदी, हर फोरम उप्पर अस मुद्दा रक्खने आं। दो बारी एह्दा प्लान च बी रखाए दा, त्रै बारी, लेकिन ना ते इत्थै कदें कोई ठेकेदार कम्म करान औंदा ते ना किश। लोकें दी बी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् सच्च ऐ, क्योंकि उ'नेंगी गली बनी दी चाहिदी। उ'नें ना टैंडर कन्नै कोई मतलब ऐ, ना ठेकेदार कन्नै मतलब ऐ। उ'नें चांह्दे न कि साढ़ी गली बनी। इक होर शख्स न साढ़े इस म्हल्ले दे, इं'दे कन्नै गल्ल करने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ केवल कृष्णा जी। केवल जी, एह् दस्सो, अज्ज जेह्ड़े नारे मारे, कैं मारे? महाराज, इस वास्तै मारे, साढ़ी गली जेह्ड़ी ऐ, इत्थै बजुर्ग, बच्चे, सवेरै स्कूलै दा टैम, बिल्कुल बच्चे नेईं जाई सकदे। नेईं अस गड्डियां बाह्र कड्ढी सकने, नेईं स्कूटी चलाई सकने। केईं बार ते में खुद डिग्गी पेआ एह्दे बिच आनियै। साढ़ी एही मंग ऐ कि जे गली तुस एह् कदुआं दी ऐ खराब एह्? एह् कोई 4 साल होई गे जी। पैह्लें इक बारी रोड बनेआ हा एह्। कदूं? कोई 10 साल पैह्लें बनेआ हा एह्। हां। ओह्दे बाद फिर नेईं, ओह्दे पूरी लुक खराब होई गेई। में दिक्खा ना कि नालियां सारियां मंदरोई दियां न। एह् नालियां, महाराज, नालियां जेह्ड़ी बनाई दियां न, नालियां बनाई, 6 इंची नाली बनाई दी सारी। नेईं नुहाड़ी कोई कदाल फिरी सकदा, नेईं कोई फड़ुआ, बंदा कि'यां साफ करै? एह्दा इक ही हल ऐ कि भाई साढ़ा इ'यै मंग ऐ कि सैंटर नाला बनै। अंडरग्राउंड? हां जी। अच्छा। ते ओह्दे बाद जे उप्पर लुक जां टैल लान। एह् हून त्रै वार्डें गी फीड करदी ऐ। अगर त्रै मैंबर, हां जी, कट्ठे होइयै, जी, अपना फंड जेह्ड़ा, क्योंकि मेन गली ऐ, अपना जेह्ड़ा उं'दा हिस्सा ऐ, ओह् आखन भला इक साल असें होर कोई कम्म निं कराना, इस्सै नाले दे पैसे सानूं देओ ते एह् नाला पैह्लें बनाओ, जी, एह्दे थल्लै ते इस गली गी कंप्लीट कराओ। जी। क्या एह् होना चाहिदा? बिल्कुल होना चाहिदा जी, क्यों निं होना चाहिदा? बिल्कुल ठीक ऐ। हैं? बिल्कुल, जेह्ड़े मैंबर ऐ, सरपैंच जेह्ड़े न, जेह्ड़ा उं'दा फंड आंदा ऐ, ओह्दा फंड मतलब करन गै। अच्छा, इत्थै बीडीसी कोल ते फंड बड़ा घट्ट आया। कपैक्स बजट दे बिच जेह्ड़े थुआढ़े डीडीसी बने दे न, जी, जी। उं'दे कोल 72-72 लक्ख रपेआ कपैक्स बजट च सरकार ने उ'नेंगी दित्ता। क्या ओह्दे बास्तै उं'दे कोल गे तुस पैसे लैने बास्तै? कदें गेआ कोई पिंडा दा जां कोई गल्ल कीती होई? महाराज, गेदे न, बजुर्ग होर साढ़े जंदे न सारे म्हल्ले आह्ले, केईं बारी बोलदे बी नेईं, टैंडर होए दा ऐ। ओह् केह्ड़े ठेकेदार टैंडर होए दा ऐ? ना कोई साढ़े कोल ठेकेदार दा नंबर ऐ। सरपैंच कोल बी ऐ हे, पिछली बार जेह्ड़े पूरे मैह्कमे आए हे उं'दे कोल बी अस गेदे, उ'नें पूरी रिक्वैस्ट कीती ही, उ'नें पूरा गली दिक्खी हे, उ'नें बोलेआ, "महाराज, अग्गें लिखियै दिन्ने आं, अस कोई कार्रवाई करने आं।" ते अज्ज तक कोई कार्रवाई नेईं होई ऐ। हून केह् चांह्दे ओ तुस? अस एह् चाह्न्ने आं सैंटर नाला बनै और गली साढ़ी बनै। तुसें पंचैता दे खलाफ बी में दिक्खेआ, नारे इत्थै लग्गा दे हे। पंचैत दा किन्ना रोल ऐ एह्दे च? महाराज, पंचैत दा सरपैंच गी केईं बारी बोली ओड़ेआ, मैंबरें गी केईं बारी बोली ओड़ेआ, ओह् बोलदे, "तुस अग्गें जाओ जी, पैसा आए दा कोई।" नेईं, वोट तुसें इ'नेंगी दित्ते। वोट इ'नें दित्ते। ते सारे। अग्गें तुसें जाना, ओह् केह् मतलब ऐ? पता निं महाराज, एह् बोली सकदे न, इ'यै दस्सी सकदे न जेह्ड़े मैंबर और सरपैंच न, एही बोली सकदे न भई एह् आखदे तुस बी साढ़े कन्नै चलो, अस जाने गी त्यार बैठे दे आं। मतलब इं'दी जेह्ड़ी, मिगी एह् लगदा जेह्ड़ी इत्थै गल्लबात चला दी ऐ, एह् जेह्ड़ी इत्थूं दी पंचायत ऐ, ओह् जेह्ड़ी पंचायत ऐ ओह्दा बी रोल कुतै ना कुतै संदिग्ध आह्ला ऐ, क्योंकि ओह्दे पर बी सोआल उठदे लाजमी न, क्योंकि एह् कोई एड्डा मसला निं ऐ। अज्ज सरकार आखा दी ऐ पंचायत जेह्ड़ा कम्म अप्रूव करग, उ'ऐ कम्म पैह्लें होने, ओह्दे गै फंड आना, क्योंकि नरेगा च बी पैसे हैन, प्लस इं'दे कोल कैपेक्स दा बजट आंदा जेह्ड़ा 20-20 लक्ख रपेआ, 25-25 लक्ख रपेआ, ओह्दे च बी कम्म होने। होर बी इत्थै मेरे नै बजुर्ग न इस ग्रांऽ दे, उं'दे नै गल्ल करने। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जी रामलाल। में मंगलूर वैस्ट दा वार्ड नंबर 1 दा मैंबर आं। अस साल 75 होई गेआ आजाद होए दे। अज्ज दिन तक 75 साल दे बिच साढ़ी एह् जेह्ड़ी गली ऐ, एह्दी इ'यै कंडीशन ऐ, दिन ब दिन खराब होई ऐ, इंप्रूव नेईं होई। जिन्ने बारी बी अस एह्दी गल्ल करने आं भई तुस इसी ठीक करो, इसी बनवाओ, उं'दा पैह्ला जवाब होंदा जी अस टैंडर दे बिच रक्खा ने आं ते पैसा साढ़े कोल जे ते नेईं आवा दा, साढ़ी कोई निं सुनदा, ते तुस अग्गें जाओ, डैपुटेशन लेई आओ, साढ़े बस्सै दा रोग नेईं ऐ। जेह्ड़ी गली बनाना उं'दे बस्सै दा कम्म निं ओह् ऐ। साढ़े बस्सै दा रोग निं ऐ। पंचायत कैं बनी ही? अच्छा, ओह् उ'नेंगी पता होग भई जद जिसलै लैने होंदे न वोट तां ते आखदे भई तुस वोट देओ, असेंगी जिताओ, अस जिन्ने मर्जी कम्म साढ़े कोला कराओ। ते जिस बेल्लै हून अस पुच्छने आं तां आखदे नेईं जी, एह् तुस इ'यां करो, तुस मतलब एह् जेह्ड़ा, एह् पैह्लें हियां 1 नंबर वार्ड आह्लियां मैंबर बोला दियां, इ'नें बी इ'यै आखेआ। तुस एह् 7 नंबर। में 7 दा। हां। अच्छा, 7 दा। ते इक कोई 2 नंबर वार्ड बी पौंदा इत्थै? 2 ऐ, पर ओह् मतलब त्रै मैंबर ओह् 7। दो पिच्छे रेही गे। दो पिच्छे, जित्थों स्टार्ट होंदी गली ऐ। स्टार्ट, ओह् थोह्ड़े जेहा उत्थै जेह्ड़ा ओह् स्टार्टिंग 2 ऐ। अच्छा, इक चीज होर ऐ, अगर सत्तें मैंबरें दी एह् पंचैत ऐ मंगलूर वैस्ट, ते क्या त्रै जने तुस कट्ठे होए दे, क्या इक नाला, इस इक गली जेह्ड़ी मेन ऐ, इसी नेईं बनवाई सकदे उत्थै कट्ठे? ओह् दिक्खो जनाब, तुस बिल्कुल स्हेई सानूं पुच्छा दे ओ। अस ते चाह्न्ने आं कि कम से कम एह् कट्ठे होइयै, त्रै मैंबर कट्ठे होन ते इसी पैह्ले प्रायोरिटी देन, इसी बनान। आखना भला असें होर कोई कम्म नेईं कराना, पैह्लें नाला बनवाना। अज्ज दिन तकर महाराज इन्नी जगह दे बिच इक लग्गा गै पैसा निं होग, तुस 75 साल आखने ही होंदे न। ते हून एह् कट्ठे होइयै ते उसगी आपूं कंप्रोमाइज करन भई असें पैह्ले फर्स्ट प्रायोरिटी इसी देनी ऐ, ते ओह् प्रायोरिटी इसी देइयै ते इसी नाल एह् बनान जिसलै ढंग नै, ते आटोमैटिकली कम्म जेह्ड़ा ठीक होई जंदा, रस्ता ठीक होई जंदा। में कोई चार बारी ते स्कूटी पर एह्दे पर डिग्गी पेआ, में कंट्रोल गै निं होंदी। पत्थरें दे बिच तुस दिक्खा दे ओ कंडीशन दी केह् हाल ऐ, और एह् इन्ना गंद ऐ एह्दे बिच। अज्ज साढ़े कोल इक फंक्शन ऐ, इस फंक्शन दे बिच जेह्ड़े मते रिश्तेदार साढ़े जेह्ड़े नेईं आए, उं'दा इ'यै आखना कि नेईं जी, उत्थै रस्ता निं ऐ ते अस निं जाई सकदे आं। मतलब रिश्तेदार बी निं औंदे? रिश्तेदार नेईं औंदे जी, रिश्तेदार नेईं औंदे। इत्थै तुहानू अस बी दसचै, में आखना इस स्हाबै नै ते साढ़ियां इ'नें वार्डें दियां जेह्ड़ियां लड़कियां, ओह् बी कुआरियां रेही जानियां न, क्योंकि कोई त्यार गै निं होंदा। तुहानू केह् लगदा, एह् जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा नेईं होआ दा, एह् इस नाले आह्ला, कोई साजिश ऐ, कोई जानियै रका दा, जां सरकार दी मंशा गै निं ऐ? नेईं, सरकार दा एह्दे बिच कोई, मेरे स्हाब च कोई कसूर नेईं होना चाहिदा। साजिश होग तां कोई लोअर लेवल दी होग, जेह्ड़े कम्म नेईं कराना चांह्दे न, ते नेईं तां बाकी ते कोई गौरमैंट ते थोह्ड़ी आखदी पैसा तुस, ओह् ते पैसा आखदे न भी पैसा खु'ल्ला। मीटिंगें च तुस जंदे? जिसलै इं'दी पंचैत दी मीटिंग होंदी। ओह् भाई जन्ने आं ते उत्थै साढ़ियां लड़ाइयां शुरू होई जंदियां, ओह् आखदे भी तुस कैं आई गेदे, पुट्ठा सिद्धा बोला दे ओ। एह् अपना हक्क मंगना पुट्ठा सिद्धा? एह् बिल्कुल अस उं'दी जमीन ते निं बंडा दे उत्थै? नेईं बंडा दे। में पिच्छें हून गेआ हा जिस बेल्लै बैक टू विलेज प्रोग्राम होआ, ते ओह् आखदे भी तुस न्यूज़ डोगरी दे इस जेह्ड़ा एह् प्रोग्राम ऐ, एह्दे बिच हून तक इ'यै। अगले एपिसोड च दोबारा दसगे कि क्या एह् लोकें इं'दा कम्म होआ जां नेईं होआ, एह् बी अस थोह्ड़े दिनें बाद एह्दा फीडबैक लैगे। नमस्कार।